नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। वाराणसी स्थित ज्ञानवापी परिसर में सोमवार के जहां एक तरफ सर्वे की कार्रवाई चलत रहे, वहीं राम राम के रसधार के बीच शिव का नाम गूंजत रहे। भारी इंतजाम और सुरक्षा के देख के एक बार तो श्रद्धालु कुछ पल खातिर ठिठक गई न, लेकिन जैसे ही उनके पता लगल कि ज्ञानवापी में सर्वे का काम हो रहा बाटे तो उनके खुशी का कोनो ठिकाना न रहे। हर हर महादेव का जय घोष भइल जो लगातार चलत रहल। सावन के तीसरा सोमवार के सुबह 7 बजे से पहले ही भारी संख्या में रैपिड एक्शन फोर्स, पुलिस और पीएससी गेट नंबर 4 पर पहुंचे लागल। यातायात के दुरुस्त करौले के साथ ही काशी विश्वनाथ धाम के गेट नंबर 4 के सामने सड़क के खाली करा दियल गई। अचानक पुलिस और सुरक्षा बल का तैनाती, चहल पहल से कतार बस श्रद्धालु भी सकेत में आ गई न। कुछ के लगल कि शायद केहू वीआईपी आवे वाला बाटे। यही बीच पता लगल कि ज्ञानवापी का असलियत सामने लावे खातिर वैज्ञानिकी तरीका से जांच करावल जा रहल बाटे, तो सबका चेहरा खुशी से खिल उठल। काशी विश्वनाथ धाम में एक तरफ मुरारी बापू के राम कथा के राम राम का रसधार बह रहल बाटे, दूसरी ओर हर हर महादेव के जयघोष लगावत हुए भक्तन का टोली बाबा के जलाभिषेक खातिर आगे बढ़ल। दूर से हर कोई बस टीम के कार्रवाई का एक झलक पावल चाहत रहे। सच जल्द सामने आ जाओ, एकर भी लोग कामना करत रहे। ज्ञानवापी परिसर का सच ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार यानी कि जीपीआर तकनीक से सामने आई। एएसआई का टीम सोमवार के जीपीआर उपकरण के साथ पहुंचल रहे। एक परिसर के पश्चिमी हिस्सा में लगा के जांच कल गई। डीजीपीएससी तकनीक का भी इस्तेमाल कल जा रहा बाटे। एएसआई के अफसर के अनुसार जीपीआर तकनीक खुदाई कैले बगैर जमीन के नीचे का असलियत जानले का सस्ता और समय बचावे वाला जरिया बाटे। ज्ञानवापी परिसर में सर्वे का मामला सोमवार के सोशल मीडिया पर भी गजब छैलस भैया। ट्विटर पर करीब 6 घंटा तक #वाराणसी, #ज्ञानवापी, #काशी विश्वनाथ टॉप ट्रेंड में रहल। लाखों यूजर्स द्वारा लाइक, रिट्वीट और रिप्लाई के जरिए अपन भावना के व्यक्त कल गई। हजारों लोगन के फेसबुक और इंस्टाग्राम पर भी अपन व्यूज शेयर कल गई। तरह तरह के कमेंट भी कल गई। इनमें से अधिकतर ट्वीट ज्ञानवापी सर्वे के समर्थन से संबंधित रहे। वहीं गीतकार मनोज मुंतशिर द्वारा भी ट्वीट कल गई, लिखल गई कि सत्य परेशान हो सकेला, पराजित नहीं। दिल्ली के नेता कपिल मिश्रा द्वारा ट्वीट कल गई, लिखल गई कि शांति, अमन, चैन कभी झूठ के नींव पर स्थापित ना हो सकेला। ज्ञानवापी में सर्वे का विरोध विज्ञान का विरोध बाटे। सच के सामने अइले से रोकले का साजिश बाटे। सर्वे एगो वैज्ञानिक प्रक्रिया बाटे। एकल इसे उ लोग डरी जे कुछ छिपा रहल बाटे। अब भैया सर्वे तो हो रहल बाटे, इंतजार करे के पड़ी। अब देखल जाओ कि ये सर्वे में का कुछ निकल के सामने आ रहल बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। आप सबका का राय बाटे पर आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं।